बियाह हो जाओ तो अभी काम हो रहा ए हो सचिन, अरे बाजो के निहुर ना आवे, फाइनल वाला खिला दे चुन के हो। बाजो के निहुरे ना, कमरे में दर्द हो गया नहीं बाजो। हाँ खिलाओ खिलाओ। हाँ हाँ बाजो। हाल बाल चीज यार बोलो नहीं। देख उ की कर लो, एकदम रिकॉर्ड हो गलो, रिकॉर्ड बोल रहलो है। वो सब चीज नहीं बोलो, अब शब्द का प्रयोग नहीं करो। लाइन का ना गधा को दो कमीशन 2 लाख रुपया रख। के बाजो? बैगन। हाँ बाजो। 2 रुपया देवे। ए झूठ अपने का था ना। अरे बियाह हो जाओ तो अभी काम हो रहा है, कुछ और नहीं। जब काट पीस लगता है बाजो। अरे बाजो यार, बोले काट पीस। देख पीस तो खुद प्रूफ दल के हम काट पीस ही हो। ऊ तो आसमानी सुल्तानी ऊ तो की बाजो। बियाह पहले का है, विदेश में रहा हो, नौकरी कर रहा हो, छोड़ के चला साला आया। का तुम सामाजिक जो कुरीतियां हैं उसको हम निभाते हैं, और तुम लोग सामाजिक कुरीतियों को बिगाड़ने पर लगा। अरे तुम तो ऐसा ऐसा बिगाड़ के आदमी अच्छा को- पहले फाइनलवा खिलाए ना, थोड़ी ना बाजो बेचारा आइले उतना दे। मुंह में खिलाओ फाइनल मुंह में। अरे लाचार वृद्ध आदमी का सेवा करना चाहिए। इतना प्रेम से कोई नहीं खिलाया होगा, इतना प्रेम से हम खिला रहे हैं। किन कर रहा तो गांव में बियाह हो तो बाजो तोरा छोड़ के केरो नहीं करिल के की बाजो। भागते से खिलवा। वही फनेला। अरे चिकन कान खिलाए ये बाड़ी। या देखो सपार के देह काट पीस हुआ है सर बस। बड़ी कल तो घर बड़ी कल तो घर है नहीं बाजो। साला, हाय फनेले नहीं तो। को साफ रखेगा, ब्लड प्रेशर को कंट्रोल रखेगा, शुगर को बहुत कंट्रोल रखेगा, अच्छी बात है। सर्दी कस के होगा। अच्छा, ये तो बस बिगड़ गया। कौन फाइनल खाई से? तो सर्दी हुआ तो गर्मी का मौसम है, कोई दिक्कत नहीं है। कौन चीज फाइनल बाजो? फनेला बहुत बढ़िया चीज होता है। अरे दाढ़ी बना यार, ये मोछ क्यों नहीं तुम बराबर से कटिंग किया? मोछ हम नहीं बनाते हैं। मोछ नहीं। मोछ में हाथ नहीं लगाया की बाजो? मोछ का ताव रहता है। हाँ मोछ से तो क्या है? मोछ है तो सब कुछ है आओ। हाँ बाजो।